सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज महाशिवरात्रि है, निकलत भूत प्रेत के बराती, रात में होयत शिव जी के बियाह। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू महाशिवरात्रि के अवसर पर ईशा योग सेंटर कोयम्बटूर के भव्य आयोजन में आज होतन शामिल। निर्वाचन आयोग कहलक एकनाथ शिंदे गुट के असली है शिवसेना, ओकरा तीर धनुष चुनाव चिन्ह आवंटित होयल। कर्नाटक के सीएम बसवराज बोम्मई के ऐलान, कर्नाटक में भी बनावल जाए भव्य राम मंदिर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका भारत के हिंदू राष्ट्र बनावल संभव न है। पूर्व डिप्टी सीएम सांसद सुशील मोदी कहलका कि लालू यादव नीतीश पर कुर्सी छोड़े के दबाव बना रहलन है। बिहार के 41वां राज्यपाल बनलन राजेंद्र विश्वास अलेंकर। असम के जोरहट जिला में अंग्रेज के जमाना के बनल बाजार में लगल भीषण आग, 300 से बेसी दुकान जर के हो गए खाक। चैम्बर में घुस के विक्रमगंज के बीडीओ अमित प्रताप सिंह के बीडीसी के पति मंटू यादव लात घुस्सा से जमीन पर पटक पटक के मारलक। अमेरिका कहलक कि अरुणाचल भारत के है अंग। ईरान के कैकन शहर में कैक महीना बाद फिर से लोग कैलन प्रदर्शन। उत्तर कोरिया के सनकी तानाशाह किंग जोंग के फरमान, ओकर बेटी के नाम से मिले जुले कोई नाम न रखे। दक्षिण अफ्रीका से आज 12 गो चीता फिर अपन देश भारत आवत। गया जी से 8 गो फर्जी मैट्रिक के परीक्षार्थी पकड़ल गेलन। गया जंक्शन से खुले वाला 5 जोड़ा पैसेंजर ट्रेन कुछ दिन के लिए रद्द कर देवल गेल। बोध गया में म्यांमार के विदेशी पर्यटक से चाकू देखा के कैल गेल लूटपाट। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में भारत ऑस्ट्रेलिया के पहिलका पारी में 263 रन पर समेट दिला। चेतन शर्मा बीसीसीआई के चयन समिति अध्यक्ष पद से दिलन इस्तीफा। आईपीएल 31 मार्च 2023 से शुरू होए, एकर फाइनल मैच 28 मई के खेलल जाए। पहिलका मैच गुजरात और चेन्नई के बीच खेलल जाए। महिला टी20 विश्व कप में आज भारत के मुकाबला इंग्लैंड से होए। रणजी ट्रॉफी के फाइनल में सौराष्ट्र बंगाल पर कस लेलक है शिकंजा, 143 रन के बढ़त सौराष्ट्र के भेटा गलक है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।